नेतराम ह जइसे तइसे करके जंगल ले भाग गिस। भागत भागत ओह अपन घर म पहुंच गे अउ चैन के सांस लीस। फिर बोलिस कि, हाय ददा, बांच गेव, नहीं तो आज मैं मर ही जातेव। जब नेतराम ह सुबह उठिस, तब ओह रात के बारे म सोचत रहय। चल, मोर जमीन के पेपर ह मोला मिल गए, नहीं तो कांदा ल धर डार राइतेव। अरे, ए जमीन के पेपर ह तो गोटिया के महल अउ सब्बो जमीन ज्यादत के हरे। अब तो मैं अमीर हो गेव, अब मैं महल म राज करहूं अउ कोई ल निपोर कुछ नहीं बताओं। नेतराम के मन म लालच पैदा होगे अउ वह जोर जोर से हंसे लगिस। सुबह सुबह नेतराम ह जमीन के सब्बो कागज ल लेके गौंटिया के महल म जाथे। ए बुढ़िया, चल निकल मोर घर ले, भारी फासकरिया के मोर महल म कब्जा करे हस। तोर महल कैसे होगे अउ तय हरस कौन, का चाहिए तोला? ये देख तोर जमीन के सब्बो पेपर ल अउ निकल अब ये महल ले, ये महल सिर्फ मोर हरे। अतना बोल के नेतराम ह बुधियारिन ल ओखर महल ले बाहर निकाल देथे। फिर बुधियारिन ह अपन सब सामान ल धर के चल देथे। एती बर नेतराम ह अपन दिमाग लगा के अउ होशियारी मार के महल म अपन कब्जा जमा ली अउ जम्मो रुपया पैसा ल गिने लगिस, कतना पैसा हे। नेतराम ह गांव के मनखे मन में होशियारी झाड़य अउ पैसा के रोक दिखाय अउ गांव के मनखे मन ल बोलय, छोटे तरिया के नान नान मेचका हो, अपन गोटिया के कंधा से कंधा मिला के बात करहूं, सब झन अपन मुड़ी ल नीचे झुकाओ। रात कन जब नेतराम ह अपन घर म सोवत रहिस, तब बाहर म एकदम घनघोर बारिश अउ आंधी तूफान चलत रहिस। आघू के कहानी ला देखे बर चैनल ला सब्सक्राइब, वीडियो ला लाइक अउ कमेंट मा कहानी कैसे लगिस जरूर बताहू संगवारी हो। अइसे लगे जना मना मानो कोई भूत प्रेत आत्मा आगे होही। नेतराम ह अचानक नींद से उठ जाथे अउ जब खिड़की की तरफ देखथे, त ओला एक ठो परछाई दिखथे। नेतराम ह डर डर के खिड़की के पास गइस अउ बोलिस कि, कौन हरे, कोनो हाव का बाहर म? खिड़की के बाहर से आवाज आइस, तय मोला नइ जानस, मैं तोर गोटिया हरव। तोला अब मैं नइ छोड़व, तय मोला मारे हस न, अब तोर बारी हरे। अतना सब ल सुन के नेतराम ह अपन थोथना ल धर के बइठ जाथे अउ सोच म पड़ गे। सुबह नेतराम ह जमीन के सब्बो कागज पेपर ल लेके गांव-गांव म बुधियारिन ल खोजत रहय। नेतराम ल बुधियारिन के घर मिल गे। नेतराम ह कइसे भी करके घर के अंदर पहुंच गे। पहुंचे के बाद नेतराम ह बोलिस, मोला माफ कर दे, ये ले अपन जमीन के कागजात, जा अपन महल म आराम से रहिबे। अतना बोल के नेतराम ह उहां ले चल दिस। ओखर बाद बुधियारिन ह अपन महल वापस लौट गे। महल ल देख के बुधियारिन बहुत खुश हो गे। जब बुधियारिन एक दिन रात को सोय रहे, तभे एक झन आत्मा आथे। वो आत्मा अउ कखरो नहीं, गौंटिया के रहिस। गौंटिया ह बोलिस कि, मोला नेतराम ह धोखा से मारे रहिस। जब हमन हंडा निकले बर गए रहे हान, तब नेतराम ह मोर जमीन ल हड़पे बार अउ मोला मारे बार गुंडा लगाए रहिस। गुफा म मोला गुंडा मन पकड़ ले रहिस अउ एक बंद खोली म मोला धांध दे रहिस हे। मोला कई दिन ले खाना नइ मालिस अउ मैं मर गे। अतना सब ल सुन के बुधियारिन के आंखी ले आंसू आ गे। बुधियारिन बहुत उदास हो गे रहिस। फेर एक दिन जब नेतराम ह जंगल म गे रहिस, तभे एक झन परछाई ओला दिखथे। वो परछाई रहिस गौंटिया के। गौंटिया ओला बहुत दूर जंगल म ले जाथे अउ एक सुनसान जगह पाके नेतराम ल मार दिस। त जय जोहार संगवारी हो, हमर नवा नवा वीडियो देखे बर चैनल ला सब्सक्राइब, वीडियो ला लाइक अउ कमेंट मा कहानी कैसे लगिस जरूर बताहू संगवारी हो। चलो मिलबो अगले वीडियो मा।